मिलिया दोस्त अड़ा जो शादियों करे विया असां हूं उते ई माण्हू ॿार ॼणे विया। कुकड़ की मां खेण वारो अॼु मिर्च कुटियो पियो खाए ओ शकीला तुंहिंजी इश्क चढ़ियो आहे मूंखे रुलाए। हा सबर कर अञा त तोखे मोबाइल विकिणाईंदीसि। अॼु खां पोइ जानू जी तलाश करण ख़त्म। हाणे जानवर जी जांच शुरू कबी। मथां कुर्बानी वारी ईद अचण वारी आहे। इश्क जो बुखार अहिड़ो आहे जो चढ़े त जल्दी तो पर लहे मोचड़नि सां तो। ज़फर पीउ चवंदो आहे पुट पढ़ी ऐं होशियार थिए त पायलट कयोसीं, मां चवंदी आहे पुट पढ़ी ऐं होशियार थिए त डॉक्टर कयोसीं। हेॾा ख़बर न हूंदी अथनि पुट इंस्टाग्राम ते फेक आइडिया ते शुमाइल ऐं साइमा लॻो पियो हूंदो आहे। पाकिस्तान में कहिड़ी बि बीमारी अचे पर सभ खां पहिरीं इल्ज़ाम फार्मी कुकड़ ते ई लॻंदो। भाई ये रास्ता कहाँ जाता है? भाई ये रास्ता बर्बादी की तरफ जाता है। वो क्यों भाई? वो इसलिए कि इस रास्ते से मेरी बारात आई थी। मरने से मैं कभी डरता नहीं। बाबा छाए छोरा? बाबा कहिड़ो बुर्श वठी आई बनी बि नथो हले ख़राब थी वियो आहे। अरे हुन बाथरूम जो आहे न? हा हुन बाथरूम जो आहे। पोइ तोखे इहा ख़बर कान पई त केॾी जो केॾी साफ़ लॻी पई। इंसान खे ॿ शयूं मगरूर कंदियूं आहिनि, हिकु हुस्न ॿियो पैसो। अलाह जो शुक्र आहे असां वटि ॿई कोन्हे त कब्र खां बची वियासीं। मां तुंहिंजो इंतज़ारु ईअं करे रहियो आहियां जीअं निभागो ॿार स्कूल में मोकल जो कंदो आहे। हलिया वेंदासीं तुंहिंजी महफ़िल में ख़ामोशीअ सां, बसि रुगो भत जूं थेलियूं भरण ॾे। चयो मां सिक लॻी आहे फोटू मोकिल। चयाईं हिकिड़ो ई फोटू आहे जेको राति जो ॿारनि खे डिॼारे सुम्हारींदी आहियां। हिकु मरीज़ चयो डॉक्टर साहब मुंहिंजो परे जो नज़र कमज़ोर आहे। डॉक्टर चयो मथे ॾिस छा आहे? मरीज़ चयो चंड। डॉक्टर चयो त इन खां वधीक अॻियां तोखे फ़रिश्ता नज़र ईंदा छा? ये मजदूर का हाथ है कातिया? आ छोरा पर मूं कॾहिं चयो फ़कीर जो हथ आहे। हम मुसलमान है अकल में को असां तव्हांजा मुसलमान भाई आहियूं, असां बि वीडियो ठाहियूं था। असांजो बि ठीक ठाक ध्यानु ॾियणु असांखे लाइक कयो, फॉलो कयो, कमेंट कयो, असांखे शेयर कयो, असांजो घणो न कयो आई। अॼुकल्ह जूं छोकिरियूं वॾियूं ज़ालिम आहिनि, बिला करण महिल आख़िरी ख़्वाहिश बि न आहिनि पुछंदियूं। सुठो थियो इश्क खां बची वियासीं, न त अॼु असां बि कारी चादर पाए कंहिं कुंड में वेही मन झूम झूम पिया कयूं हा। चीगम खाइण वारनि जो मैदो बि परेशान हूंदो त निभागो खाए छा थो, हेठी नथो अचेसि।